इनकर मेहरारू गो बिया ये एप्पल के चलावेला इनकर मेहरारू के चोडा के चलावेला चाइनीज कंपनी हत चाइनीज ए देवर बबुआ काहो खाली मोबाइल दे देनी हां और का लेबू तनी नंबर वो बता देती लिखी लिखी हां बोली 95 500 पवित्र 95 500 पवित्र 5 गो नंबर लंगड़बो के भीतर उनका डायरी में बा टुस टुस कर छो हेलो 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 के बोलता राजा जी बोलता नहीं तो तारा का बुझाइला कि भरा खरा का दर्जी जी बोलता नहीं ए राजा जी और गोड़ छू के गोड़ लागता नहीं खुश रह समाचार कह बोलो का समाचार बताई जी बोली रवा 2-4 रुपया खातिर जाके बहरा में बस गई नहीं हाँ ना जाने कौना लौंडा के आंखें में धस गई नहीं सुनी ना ये राजा जी बोली ना हमरा रुपया पैसा ना चाहिए ना चाहे हमरा गहनो गुड़िया ना ना चाहिए चाहे जितना जल्दी हो सके हाँ। रवा टिकट कटा ले हाँ। ट्रेन धके घरे चला अच्छा अच्छा रह आवत नहीं जाने तनी काहे काहे जौन है चढ़ल जवानी छोड़ के गइल बनी ना हाँ ई दियारा के काका रस खूब फाटत हाँ खोल के दिखा दे अरे तू बागे ना हो बाग हो तू कमलेश दाती में जाना चला गल सब के होना चाहिए जूली एगो रहली 8 वर्ष न चली हमरा बेकार अंदर भैया ओकर बाद तू 8 वर्ष तू ना चला ओकर बाद देखल जा हाय गीत में देखी कशिश का बा दियारा के का करे आशा ते हमरा हाथ ते सकना जाई राजा दौरा काट दियारा के का करे आशा ते हमरा हाथ सकना जाई राजा दौरा तका आज न बुता आज न बुता बर्फ के पानी जहिया से गइला परदेश पिया चलिए मेरा तेरा जवानी जहिया से कोइला परदेश पिया चलिए मेरा तेरा जवानी जानकारियों में हम जाए जानकारी तो पढ़ल लिखल चीज हो गई जेकर ना गवाई वो पढ़ी लिखी तब बोल सकता कह सकता बाकी है गौनिहार के क्षेत्र में आवेला गौनई के क्षेत्र में आवेला एक लाइन हम बोलता नहीं देता नहीं मैं कवा खाली दोहरा दी चला हो के ऊपर पेशाब ना तमोच बा बस के बार होगा अरे चला बड़ बनी मत रुआ दूसरा तीसरा से बनत रहो हमरा से बनो तुरंत उलट के तुरंत अभी हंस के बोलत रह चला हो के कतनो बनी तू लगा हइए चला तारा लगा के होगा ई निकू भैया पुरस्कार दिले बानी हमर कैमरामैन बानी तारा लगा के होगा ई बा धरती पे के हो ना बनतू ना होई बा कही जरावे लगा तो लोग कोनो बोल के ऐसे रहा बाबा राज तिलक जी के भाई बानी रहो आर्यन RN एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल भाई अंग्रेजी हमारे तन कमजोर अपन सुधार ले हां जी दिया रात के कर आशा मोरा तो सकना जाई राजा दौरा काटा
जहिया से गइलो परदेश पिया चलिया मेरा प्रेम जवानी जहिया से गइलो परदेश पिया चलिया मेरा प्रेम जवानी बहुत बहुत रुपया पुरस्कार हमने के गार्जियन प्रिंसिपल साहब ये लॉय पर इस शब्द पर रुपया दिले बानी ये गीत के जोड़ 60 वर्ष की उम्र में बड़े भाई कमलबास कुंवर जी को दिलन हां जी है ब्यास में से दिया ही बोले तालो तो काखे लगा तो पनिया ब्यास हलो उनको कंपनी से एगो लॉय बोले में 5 छाली पानी पी अभी हम हंस के बोलते हैं अंतरा का भाव देखिए निकू भैया देखे जो बना करे सोरल सहिया जोर डालो बुद्धि मनवा करे फानी के हम चढ़ जाई अमरुधि पर वोल्टेज बढ़वा ली ई क्या होता हो गइल बड़ा चिकन मुलायम देह आटा तलोई चिकन मुलायम देह आटा तलोई अपन से अपन कहिया कबो कबो तोई अपन से अपन कहिया कबो कबो तोई आगे पीछे न करी आगे पीछे न करी बर्फ के जहिया से गइलो परदेश पिया चलिया मेरा प्रेम जवानी जहिया से गइलो परदेश पिया चलिया मेरा प्रेम जवानी छुआता जवानी मदन सतवे देह भइले बंधारी अमित बलमुआ
जल्दी संहारी कवन सबक पा कवन सबक पा लुभाई बानी जहिया से गइला परदेश पिया चलिया में आते ना जवानी जहिया से गइला परदेश पिया चलिया में आते ना जवानी